विश्वं विष्णुवषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद्भूतभूद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमां अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो क्षर एव च योगो योगविदान्नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः स्वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुर्भूतादिनिधिरव्ययः शम्भो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महाशनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभ मरप्रभुः विश्वकर्मा मनुश्रेष्ठास्थविष्टस्थविरो ध्रुवः आग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्ष कृष्णो लोहिताक्ष प्रदर्शनः प्रभुतस्त्रिकुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः विश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवां सुरेश शर्म शर्म विश्वरेता प्रजाभवः अहंसंवस्तको व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषाक प्रियमेयात्मा सर्वयोग विनिश्चुतः वसुर्वसुमना सत्य समात्मा समितिं समः अमोघो पुंडरीकाक्ष वृषकर्मा वृषकृति रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनि शुचिश्रवाः अमृतशाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगत सर्वविद्भानुर्विश्वशेनो जनार्दनः वेद्यो वेद विद्व्यंगो वेदांगो वेदवित् कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्ष धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्द्रष्ट चतुर्भुजः भ्रज विष्णु भोजनं भोक्ता स विष्णु जगदादिजा अमोघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुर अमोघो शुचिरुजितः अतीन्द्रिय संग्रह सर्ग धूतात्मा नेमो यमः वेद्यो वेद्य सदा योगी वीरः माधो मधु अतीन्द्रिय महामायो महोत्सावो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्ति महाधृति अनिर्देश्य वपु श्रीमान् अमेयात्मा महादिदृक् महिश्वासो महीभर्ता श्रीनिवास सतांगतिः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविंदांपति मरीचिर्दमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्युः सर्वदुःखसिंह संधाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्तग्वी वाचस्पतिरुदारधिः अग्रणी ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् अवर्तनो निवृतात्मा संवर्त संप्रमर्दनः अहं संवर्तको वह्निरनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृज्जन्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकुच्छुचि सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्ध सिद्धिसाधनः उषाहि वृषभो विष्णुर्विश्वप्रवा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाङ्मी महेन्द्रो वसुदो वसुनेकरूपो भ्रदुपसिपिविष्टप्रकाशनः ओजस्तेजो धृतिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्रस्पष्टाक्षरो मंत्रश्चंदाशुर्भास्करधुती अमृत्युशुद्धो भानुर्शशबिन्दु सुरेशरः औषध जगत सेतु सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवनाथ पवन पावनो नलः कामः कामकुत्कान्ता काम काम प्रभुः युगादिकृत युगावर्तो नेकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपस्य सहस्रजित् नन्तजित् विष्टो विशिष्टशिष्टेश शिखण्डी नृषो वृकः वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहु महीधरः अच्युत प्रतित प्राण प्राणदो वसुवानजः अपान्निधिरधिष्ठानम् अप्रमत्त प्रतिष्ठितः
स्कंद कंदधरो धूर्यो वरदो वायुवाहना वासुदेवो बृहद्भानुरादिदेवो पुरंदरा अशोकस्तारणस्तार शूरशौरी जनेश्वरः अनुकूलशतावर्तो पद्मी पद्मनिभीक्षणः पद्मनाभोरविन्दाक्षो पद्मगर्भ शरीरभूत महर्दि रुद्रो वृद्धात्मा मोक्षो गरुडध्वजः अतुलशर्वो भीमः समयज्ञो हविर्हवि सर्वलक्षण्यलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विश्वरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः महीधरो महाभागो वेगवान् मिताक्षणः उद्भवशोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायव्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परब्धिः परमः पुष्टस्तुष्टस्पुष्टः सुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठ धर्म धर्म विदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राण प्राणदः प्रणव पृथुः हिरण्यगर्भो शत्रुघ्नो व्याप्तो वायुर्धोक्षजः ऋतुः सुदर्शनो काल परमेष्टि परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणुप्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्थविष्टो भूर्धर्मयुगो महामकः नक्षत्रनेमि नक्षत्री शमः श्यामः समीहनः यज्ञैर्जो महेजक्षः कर्तुसत्रं सताङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुरतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहु विदारणः शोभनः सोमशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेशरः धर्मगुप्त धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्राशु विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्थो सिंहभूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभूद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमुखो मृतो पुस्सोम पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जयः सत्यसन्धो दाशाहर सात्वतां पतिः जीवो विनेता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः आम्भोनिधिरणन्तात्मा महोदधिशयन्तकः अजो महर्षि स्वभावो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्म त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गो कृतान्तकृत् महावराहो गोविन्दो शुशेन कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तचक्र गदाधरः वेदस्वाङ्गो जितकृष्णो दृढशङ्करचनुच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवानन्दी वनमाली हलायुध आदित्य ज्योतिरादित्य स विष्णु गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशु दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक् सर्वदुग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामा सामगस्साम निर्वाणं भेक्षजं भेक्षक संन्यासकृच्छमच्छान्ति निष्ठा शान्तिपरायण शुभाङ्गशान्तिदश्चिष्टा कुमुदस्कुवलेश्वयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षिप्तक्षेमकुच्छिवः श्रीवत्श्रीवाक्षः श्रीनिवासः श्रीपति श्रीमतां वरः श्रीधरश्रेष्ठ श्रीनिवासः श्रीनिधि श्रीभावनः श्रीधरश्रीकरश्रेय श्रीमाल्लोकत्रयक्षयः स्वक्षशृङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योति गणेश्वरः विजेतात्मा विधेयात्मा सत्कीर्तिच्छिन्नसंशयः उद्दीर्णः सर्वतश्चक्षुरनिशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिष्मानर्चितस्कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धः प्रतिरतः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिः वीरः शूरः शौरी जनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवः केशिः हरिः कामदेव कामपाल कामीकान्तकृतागमः अनिर्देश्य वपुः विष्णु वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मपुद्ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद्ब्रह्मणो ब्रह्मी
ब्रह्मण्यो ब्रह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरगः महाक्रतु महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं चित्तोतारणप्रियः पूर्णपुरयिता पुण्यकीर्तिरणामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरशैनो यदुश्रेष्ठः सन्निवासस्वयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वसु निलयो नलः दर्पः दर्पदो दुःखतो दुर्धरोऽथा पराजितः विश्वमूर्ति महामूर्ति दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्ति शताननः एकोनेकः सवक्कः किञ्यत्तत्पदमुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदी वीरः विषमशून्यो धूर्ताशीलश्चलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकसामी त्रिलोकभुक् सुमेधा मेधजो धन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषो धृतिधरः सर्वशस्त्रं भूतांवरः व्यग्रहो निग्रहो व्यग्रो नेकशृङ्गो गदागजः चतुर्मूर्ति चतुर्बाहवश्चतुर्व्यूह चतुर्गति चतुरात्मा चतुर्बाहवश्चतुर्वेद विदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो धृतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंग सुतंतस्तंतुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभो सुलोचनः अर्को वाजसन शृंगी जयन्तः सर्वविजयी सुवर्णवर्णो सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महारुदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुन्दर कुमुदः कुन्द प्रजन्यो पावनो नीलः अमृतांशु मुक्तवपुः सर्वज्ञो सर्वतोमुखः सुलभ शत्रुतापनः निग्रदो दुम्बरो शाश्वश्चानुरान्ध चानुरान्ध्रनिषूदनः सहस्रार्चिसप्तजिह्वा सप्तेधा सप्तवाहना अमूर्तिरणभो चिन्त्यो भयकुद्भयनाशनः अनुर्भुत्कुशस्थूलो गुणनिर्गुणो महान् अदृश्यदृश्यश्चाक्ष प्रांशो वंशवर्धनः भारभूत्कथितो योगी योगेशः सर्वकामदः आश्रमश्रमणश्याम सुपर्णो वायुवाहना धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजित सर्वसो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्त्ववान् सात्विकः सत्यधर्मपरायणः अभिप्रायप्रियाहोरप्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सद्गतिज्योतिर्सुरुचिर्हुद्भुक् विभुः रविविरोचन सूर्य सविता रविलोचनः अनन्तो हुद्भुग्भोक्ता सुखदो नेकजोऽग्रजः अनिर्विण्ण सदा महर्षि लोकाधिष्ठान मद्बुद्धः सनातनतमः कपिरप्ययः स्वस्तिदः स्वस्तिकृत् स्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्ति दक्षिणः अरुद्रो कुण्डली चक्री विक्रमयुर्जित्शासनः शब्दातिकशब्दसः शशिरः शर्वरीकरः अक्रूरोपेशलो दक्षो दक्षिणं शमिनावरः विदुत्तमो वीतभयपुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृति पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणशन्तो जीवनपरिव्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीजितमन्युभयापः चतुरस्थो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भुर्भो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादि भीम भीम पराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पः प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचार प्राणद प्रणवोत्पन्नः प्राणं प्राणनिलय प्राणभूत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्युजरातिगः भूर्भुवः स्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृत्
यज्ञकृत यज्ञकृत यज्ञी यज्ञसाधनः यज्ञकृत यज्ञगुह्यमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानकसामगायः देवकी नन्दनश्रेष्ठा क्षितिशष्पापनाशनः शङ्कन् भ्रुनन्दकी चक्री शारं धन्वा गदाधरः रताङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः शङ्कन् भ्रुनन्दकी चक्री शारं धन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ओम नमः इति. जय श्री कृष्ण.